छाजी या बदमाश या बाबर मां तोखे घणो बर्दाश्त कयो आहे। हाणे जे अॻिते कदम खई न त सुठो न थींदो। कमदार पांजी जुबान के लगाम दे। सुनो मुझी हवस है पर मुझो प्यार है। असां तो गरीब आहियूं पर बेगैरत न। हाणे वक्त जे राज़नन ऐं फिरौनन के नाए छॾणो। कमदार ज़बान संभाले ॻाल्हाए न त सच चवंदा आहिनि त गोह खे खुटी खाए ॻोल्हे शिकारनि जा घर। मोटार साईं पेट्रोल तव्हांजो ऐं पीली मुंहिंजी। तोता खान जी जागीर में सोबे बदमाशी तोड़े यकीन सोचो। केतिरो न सेना साईं मूंखे प्यार ॾे तूं चरी नथी पवां। हा जो प्यार न कया तोखे ठाहियो मौला रुगो प्यारी मुझे ला। हिन दुनिया में रुगो जिया पियो तुझे ला जो प्यार न कया। मां भी ॾिसां त कीअं थी निकिरी घर मां। भई जेको भली चली थो थे तोता खान चींदो ई पंहिंजे ढंग सां आहे त दुश्मन खे मारींदो पंहिंजे ई ढंग सां आहे। मुझे अचण जो मक़सद इहो आहे त मां सुबुह जो संग पंहिंजे भाउ सालार लाइ वठण आयो। ख़ुदा जे वास्ते मूंखे तव्हां वठी हल, मुंहिंजो त दम थो घुटिजे। इन जाई में को बजाएगा मुझे मोला। अज खां पोइ मुझो मकसद खान न पर तुंहिंजा दुश्मन भी आहिनि।